आगे फोटू उन कमरां का जो शीशे के में जड़े हुए। पहरेदार संतरी थे, वो पहर्या ऊपर खड़े हुए। खड़े हुए। कमरे के में पलंग नवारी, बहुत से दे पड़े हुए। गीता वेद शास्त्र पढ़ रहे, वो पंडित बहुत से जुड़े हुए। अर आगे फोटो श्री जाट मेहर सिंह, न्यू खटक रहे बंगले। बंगले के मां। रागणियां का चाह लग गया ना याद युद्ध करण का, जब पद्मावत में बढ़िया रहा। हाँ जी, हाँ जी। ठीक है, पद्मावत तकरीबन खासा याद हो गया, टोटल सा। तो बात यही, हमने तो इन मतलब सुनानी है दो चार, दो चार। इब तेरे भी खटक पद्मावत की। घणी है जी। ये वीडियो ही बने पाछे। या पहले पद्मावत की बनी, फिर नौटंकी के दो भाग आ गए। जी। मैं घूमण जा था, तो घूमण जा था, अमित गुलिया नहीं अपना? जी, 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 जी। मीता। मीता। प्रकाशिया, रॉयल आला। तो मैं जा था और मीता बैठा था। उसने राम राम होई, न्यू बोला मेरे ते, बोला, "के राज साहब बागां में रहेगा? अक बाग ते भी लिकड़ेगा?" हाँ। न्यू बोला, "खोलते किवाड़, बिजली सी चमकी।" के बात देख, लाइन कितनी छोटी बना रखी। जी। और रागणी का फिर तोड़, बस दो ये बात सी कह रखी, न्यू बोला, "खोलते किवाड़, किसी बिजली सी चमकी।" देख, ज्ञान का भी रोला है और उसी सुनेगा दूसरा भी रोला। हाँ। मोह माया के सेल आण के न्यू बड़े दे पलंगे धोरे, जैसे काले नाग खिलारी कर रहे, न्यू छड़े पलंगे धोरे गए। हंसां के से बच्चे मिल गए, खड़े पलंगे धोरे गए। और धन माया के ते ढेर दिखते, पड़े पलंगे धोरे। धोरे गए। रूप देख कर न्यू पागल हो गया, जाणो किसी और हवा लगी। बात तो घणी है सारी, हर घणी है याद है, पर कहनी थोड़ी। जी, जी, जी। ठीक। गरारियां आली। हाँ, गरारियां आली। आसमान अरस है, तला के ऊपर ओट अरस की कित्ता आई। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, समझ गए? जी। हाँ, खैर जो भी है, हम इतने जानकार नहीं। ठीक। अपना फैसला कर लियो भाई। हाँ, फैसला कर लियो, दर्शक दरगाह बता देंगे। घणे गजब की बात, छोटी छोटी बात है, और अर्थ इनके, हे भगवान, गजब ढा रखे। ओके, बोला समझणिया तो बच्चे चोटते। हाँ, मैं आ गया टक्कर में। न्यू कहता, "थारा जंगल में है के काम?" तालाब है नहाण आली। न्यू बोला, "जोड़ी सजती कोन्या दो बिन। बात बने नहीं एक दूजे के मोह।" मोह में। या बात बामण ने घणी जगह कह रखी। जी, जी, जी। है ना? घणी जगह कह रखी। अरे एक बात मत न्यू भी कही थी, सरी क्या ब्रह्मा जी ने रची सृष्टि री, एक दूजे का संग करके। संग करके। हैं? बैठक है गुरु जी की, हाँ। उसके बराबर में उनके परिवार वाले हैं। ठीक। और वो बूढ़ा बड़ा शान का। ठीक। ईब तो ही हमने देखा जब वो, हाँ। वो कलफ नहीं दिवाया रखने हाँ, के, हाँ। वो साफे में। हाँ, वो दिवा के और बढ़िया न्यू प्रेस करे हुए कपड़े, ठीक। चिट्टा हार दा कती। ठीक। और मैं जांदा जब, हाँ। वो कैसेट लेंदा काढ के अपनी। हाँ। और वहाँ चलांदा उसमें, हाँ। डेक में। हाँ। और फिर बैठा बैठा न्याड़ मारदा। हाँ, हाँ। और वो न्यू कहा ना, उनके आदमी संभले। हाँ, हाँ, हाँ। समझ लेना, संभले का हाँ, ठीक है। न्यू संभले, ये बात आड़े की नहीं। हाँ। स्वर्ग लोक ना रही है। और मामला है। श्री लक्ष्मी चंद धर्म पे चलता, लेखे करम का एक कोई ना टलता। और बिन पानी के कोई ना खलता, रंग केले के से पात पात का। भाई सुधीर, या सबकी अपनी शैली है। जी। ठीक, इसकी अलग शैली, ठीक है ना? जिस किसी ने भी न्यू कहा, आड़े की बात नहीं सही है। हाँ, हाँ, हाँ। ये आड़े की बात नहीं है, ठीक है। राग रागनी संगम देख रहे नए पुराने छोटे बड़े म्हारे सारे दर्शकां ने एक बार फिर हाथ जोड़ के म्हारी राम राम। राम राम जी, और सत श्री अकाल। राम राम, सत श्री अकाल। अंकल जी, एक बार फिर आपने बड़ा समय दिया, मैं फिर अतिशय धन्यवादी हूँ आपका। और पद्मावत की वो जो कुछ बात रह गई थी, हम पछली में भी कह रहे थे कि भाई वो टाइम रह गया था, आज पूरी करेंगे। जी, जी। तो आज मन्ने लाग्या समय आ गया है उसका। हाँ। तो अब जो है मंच भी आपका और माइक भी आपके पास है। अरे सुधीर भाई, राम राम। और सारे राग रागणी संगम देखण आले सारयां ने मेरी ओर से राम राम। और सुधीर भाई, रही बात पद्मावत की, उस तै पहले फिर एक स्तुति। हाँ, एक स्तुति तो जरूरी है। एक स्तुति तो होएगी। बात या है सुधीर, एक बार मैं तोताराम जी ने सुन रहा था, महाशय तोताराम जी, पुरा वाले। पुरा वाले। हाँ, बहुत बढ़िया भजनी रहे अपने टाइम के। वो एक खिस्सा सुना रहे थे। वो एक खिस्सा यूं था, वो उनने बताया, न्यू बोला, अक मैं एक गांव में चला गया और उस गांव में कोई उसका कोई खास जानकार रहा होगा। जब भी भजन करया करता, वो आदमी आगे बैठा पार। तो बस वो न्यू बोला, अक उस दिन वो आया नहीं, दो तीन प्रोग्राम हो लिए तोताराम जी आगे, और आया नहीं भजन। वो भजन नहीं सुणन आया। जी। तो जब नहीं सुणन आया, तो बस एक दो तीन दिन पाछा आया। तो आगे जब न्यू बोला, उसने पूछा, "रे, बस कै दिन हो लिया आ रहा, अर तू दिख्या नहीं, आया नहीं।" न्यू बोला, "पंडित जी, कोई ना बात बनती।" बोला, "क्यों?" बोला, "तम तो आप अपनी गाओ सो, बामण बामण की।" बोला, "जाट आ जा तो," बोला, "ये न्यू कहे मेहर सिंह मेहर सिंह की गावै है।" ठीक है। और वो जाती तो खाती था। न्यू बोला, "म्हारे आले की तो कोई गाता ही नहीं।" हाँ, ठीक बात। हाँ, तो भाई बात या है, कोई सुधीर भाई, आज जाट मेहर सिंह का भजन सुनाओगे शुरुआत में, जी। स्तुति में। ठीक, क्यों? मैं न्यू ना हो जाए, वो बामण बामण की कह रही। हाँ, ठीक है बात। हाँ, मेहर सिंह जी का भजन है, और भजन बहुत बढ़िया है। और कुछ कुछ पद्मावत से रिलेटेड भी है। अच्छा। कमरे का जिक्र है। ठीक, शुरुआत कर दे। जी, जी, बिल्कुल। भजन है, देख सजावट अंदर की, मन भटक रहे बंगले के में। तरह तरह के नक्शे फोटू न्यू लटक रहे बंगले बंगले के में। देख सजावट अंदर की, मन भटक रहे बंगले के में। तरह तरह के नक्शे फोटू न्यू लटक रहे बंगले के। पहली बात, पहला फोटू दरवाजे पे हाथी चार खड़े देखे। दूसरा फोटू चक्रव्यूह का, छतरी लिए तलवार खड़े देखे। तीसरा फोटू महाराणा का, न्यू रण में त्यार खड़े देखे। और चौथा फोटू कैरो सारे मान्य हार खड़े देखे। पांचवा फोटू पांचों पांडव भटक रहे बंगले। तरह तरह के नक्शे फोटू न्यू लटक रहे बंगले। देख सजावट अंदर की, मन भटक रहे बंगले के, तरह तरह के नक्शे फोटू न्यू लटक रहे थे बंगले के। अगली बात, छठा फोटू गोपनियां का, जो कृष्ण के रंग रास करे। सातवां फोटू कृष्ण जी का, जो गोकुल गाम में बास करे। आठवां फोटू कैकई का, जो राम ने वनवास करे। और नौवां फोटू दोनों भाई, जो सीता ने तलाश करे। और 10वां फोटू दशरथ जी का, 10वां फोटू दशरथ जी का। पहला बात आली पांचवां फोटू पांचों पांडव। इसमें दूसरी मिलान में 10वां फोटू दशरथ जी का, और सिर पटक रहे बंगले के। तरह तरह के नक्शे फोटू लटक रहे बंगले के। देख सजावट अंदर की, मन भटक रहे बंगले के। तरह तरह के नक्शे फोटू लटक रहे बंगले के। तीसरी बात, 11वां फोटू उस लंका का, जो सोने के में जड़ी हुई। 12वां फोटू उस वाटिका का, जहाँ सीता कैद में पड़ी हुई। 13वां फोटू सीते माता हनुमान संग खड़ी हुई। और 14वां फोटू, हटके सुन बात, 11वां फोटू उस लंका का, जो सोने के में जड़ी हुई। जड़ी हुई। 12वां फोटू उस वाटिका का, जहाँ सीता कैद में पड़ी हुई। 13वां फोटू सीते माता हनुमान संग खड़ी हुई। 14वां फोटू उस गुट्ठी का, जो राम नाम में तो घड़ी हुई। घड़ी हुई। 15वां फोटू अंगद जी का, और अटक रहे बंगले के। तरह तरह के नक्शे फोटू लटक रहे बंगले के। बंगले। देख सजावट अंदर की, मन भटक रहे बंगले के, तरह तरह के नक्शे फोटू न्यू लटक रहे बंगले के। आगे फोटू उन कमर्यां का, आगे फोटू उन कमर्यां का जो शीशे के में जड़े हुए। पहरेदार संतरी थे, वो पहर्यां ऊपर खड़े हुए। खड़े हुए। कमरे के में पलंग नवारी, बहुत से दे पड़े हुए। गीता वेद शास्त्र पढ़ रहे, वो पंडित बहुत से जुड़े हुए। और आगे फोटो श्री जाट मेहर सिंह न्यू खटक रहे बंगले। बंगले के मां। तरह तरह के नक्शे फोटो लटक रहे बंगले के मां। देख सजावट अंदर की, मन भटक रहे बंगले। भजन कम सुणन में आया हो। जी, जी, जी। है ना? बिल्कुल। मेरे हिसाब से सुना नहीं। है, सुना? हमने नहीं सुना। हाँ, बढ़िया था भजन। ठीक है। अच्छी, हाँ। सुथरा फोटो तार रखा। सुथरा कमरे का पूरा वर्णन कर रखा। जी। ई भाई सुधीर, तेरे कहे अनुसार पद्मावत की, पद्मावत बताऊं की है? सुधीर, पद्म, जब रागणियां का चाह लग गया ना, याद युद्ध करण का, जब पद्मावत में बड़्या रहा। हाँ जी, हाँ जी। ठीक है, पद्मावत तकरीबन खैसा याद हो गया, टोटल सा। तो बात ये आई, हमने तो इन मनो सुनानी है, दो चार, दो चार। इब तेरे भी खटक पद्मावत की। घणी है जी। और आड़े भी खटक पद्मावत की, जाए तो बार बार पद्मावत छेड़ी जा रही। बात के एक और बात आ गई। के होया सुधीर, अके इब या वीडियो ही बने पाछे, या पहले पद्मावत की बनी, फिर नौटंकी के दो भाग आ गए। जी। मैं घूमण जा था, तो घूमण जा था, अमित गुलिया नहीं अपना? जी, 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 जी। मीता? मीता। प्रकाशिया, रॉयल आला। तो मैं जा था और मीता बैठा था। उसने राम राम होई, न्यू बोला मेरे ते, बोला, "के राज साहब बागां में रहेगा? अक बाग तो भी लिकड़ेगा?" हाँ। मन्ने घणा जवाब ना दिया और मैं आगे चला गया। और फिर सोचता रहा, अक भाई बात तो या हो रही है, महीना डेढ़ हो गया बाग में बैठे हैं। हाँ, उड़े पद्मावत में भी बाग में। बाग में, नौटंकी आले में भी बाग में। तो भाई, आपके चैनल आला ने, देखण आला ने, दर्शक दीर्घा ने मैं वादा करूं, आज और बाग में रहण दो। फिर लिकड़ जाएंगे आड़े से। फिर बाग में आ भी गए, तो बहुत तौले लिकड़ेंगे, डेढ़ डेढ़ महीना नहीं ठहरेंगे। ठीक है। है ना? हाँ, लंबा ठहरेंगे। हाँ, लंबा टाइम नहीं ठहरेंगे बाग में। आज रिक्वेस्ट है, ठीक है? जी। आ जाओ बाग में। जी, बिल्कुल, बिल्कुल। आज कह दिया कि हाथ जोड़ लिए, हाँ। भाई आज ठहरेंगे। बिल्कुल। ठीक, तो भाई बात यह है, पद्मावत बाग में आ री थी। तो बाग में आ री थी और रणबीर सेन उड़े सो रहा था। कमरे में सो रहा था, जो मैंने मेरे सिंगाला बता दिया, उस कमरे में सो। ठीक है, ठीक है। तो उस कमरे में सोया था, तो बाग में आया और कुआड़ झाँप रखे थे। तो कुआड़ झप रहे थे और एकदम, वहां तो 15-16 जणी, 10-12 जणी थी। 10-12 जणी जब भीतर बड़ी और कुआड़ ने खोले, खोलदे आंख तो थोड़ी थोड़ी, आदमी खुड़का होगा तो थोड़ा हाथ उठेगा। जी। आधी आंख सी में तेरी रात दहा उठ्या। तो एकदम लखाया, लखान ने की नजारा पेश करया बामण ने। देख बात। न्यू बोला, खोलते किवाड़, बिजली सी चमकी। के बात देख, लाइन कितनी भी छोटी बना रखी। जी। और रागणी का फिर तोड़, बस दो ही बात सी कह रखी। न्यू बोला, खोलते किवाड़, किसी बिजली सी चमकी। पहली बात। जी। न्यू कहदा, मैं माणस हूँ सादा भोला। मैं माणस हूँ सादा भोला, और तम मत करियो काम कोए ओला। ओला। ठीक? और थारा रूप गजब का गोला, और थारा 15-16 का लिवाड़। बात किसी कह रखी है? जी, जी, जी। न्यू बोला, हटके सुन बात में। न्यू कहदा, मैं माणस हूँ सादा भोला, जी। और तम कोई मत करियो काम ओला। ओला। और थारा रूप गजब का गोला, और थारा 15-16 का लिवाड़, और तम सो नई किस्म की। न्यू बोला, और डाल की सो। जी, जी, जी। और खोलते किवाड़, बिजली सी चमकी रही। दूसरी बात, न्यू बोला, तुम किसी बात सी कर रही थी ना, कई जणी हो जाएगी इधर, वो भी लुगाई। हाँ। तर तर ही कर रही थी। हाँ जी, हाँ जी। न्यू बोला, तुम किसी तर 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 करती, और किसी फर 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 करती फिरती। न्यू बोला, तुम किसी तर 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 करती, तुम किसी फर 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 करती फिरती, अर किसी जल पर गै मुर्गाई तिरती। तिरती। ठीक? अर धरती ले गई बिवाड़, समाज्या गेल्या दम की, अर खोलते किवाड़, किसी बीजळी सी चमकी रही। तीसरी बात, न्यू बोला, थारे दांतां की चमकै है मेसी, रही दी फिर सिर पर ओढ़ गुलाबी खेसी। खेसी। अर यो छोरा डोब दिया है परदेसी। थारे दांतां की चमकै मेसी, अर रही दी सिर पै ओढ़ गुलाबी खेसी। छोरा यो डोब दिया है परदेसी। और थारी मुर्गाई कैसी नाड़, और नाक नोक कलम की। न्यू कहता, अके थारी मुर्गाई कैसी नाड़, और नाक जैसे नोक कलम की। कलम की। ये बात है बाबा। ठीक है। ठीक है, खोलते किवाड़, बीजळी सी चमकी। चमकी। आखिरी बात, श्री लख्मीचंद नै या बात कही, तम लुगाई सो बरतण जोगी नई, अर मन्नै या चोट काळजै सही। सही। अर रही क्यों दीद्या नै पाड़, अर दिखाओ सो किसनै धमकी। दो सो किसनै धमकी। ठीक, खोलते किवाड़, अर बीजळी सी चमकी री। इब जो किवाड़ खोले, अर ओ उठ्या, अर उसनै देख्या घड़ियां सारी थी। लखाया चौगरदे गै, अर उरै ढाळ का ब्योंत हो रह्या। तो जब बोल्या, रणबीर सेन बोल्या उन, न्यू बोला, उठ पलंग तै न्यू देखण लाग गया। चुक लिया है बात। जी। बहुत शानदार। उठ पलंग तै देखण लाग गया, न्यू चोट काळजै जा लागी। इंद्राणी सी खड़ी थी बराबर, इंदर किसी तै सवा सवा लागी। जी। उठ पलंग तै देखण लाग गया, न्यू चोट काळजै जा लागी। इंद्राणी सी खड़ी थी बराबर, इंदर किसी सवा सवा लागी। बहुत गजब गजब की बात आवैं पहली कली। न्यू बोल्या, मोह माया के सेल आण के। देख, ज्ञान का भी रोळा है और उसी सोना का दूसरा भी रोळा। हाँ। मोह माया के सेल आण के न्यू बड़े दे पलंगे धोरे। जैसे काले नाग खिलारी कर रहे, न्यू छड़े पलंगे धोरे गै। हंसां के से बच्चे मिल गए, खड़े पलंगे धोरे गै। अर धन माया के तै ढेर दिखते, पड़े पलंगे धोरे। धोरे गै। रूप देख कर न्यू पागल हो गया, जाणो किसी और हवा लागी। इंद्राणी सी खड़ी थी बराबर, इंदर किसी सवा लागी। सवा लागी। उठ पलंग तै देखण लाग गया, एक चोट काळजै जा लागी। इंद्राणी सी खड़ी बराबर है, इंदर किसी सवा लागी। जी। दूसरी कली। न्यू बोला, मूरत सी, मूरत, मूरत सी चुपचाप खड़ी, पर मार गात में बाण दिए। मूरत सी चुपचाप खड़ी, पर मार गात में बाण दिए। इसे निशाने मारे खैंच के न तन के पुर्जे छाण दिए। छाण दिए। शक्ति रूप अपरबल माया। न्यू बोला, और मामला है भाई। शक्ति रूप अपरबल माया, किस विधि दर्शन आण दिए। सिंगल दीप की जाणो पद्मनी, सबके रूप पछाण दिए। पछाण दिए। अर एक दर्द तै मिट्या नहीं था, मेरै और दूसरी ढा लागी। ढा लागी। हाँ, जा लागी नहीं है। एक आध दिन मैंने सुना बोल में जा लागी कह दे हैं जी। हाँ, ढा लागी है। इंद्राणी सी खड़ी, क्योंकि मैंने पहले ही उसमें मैं कहा था, लक्ष्मी बामण के दोबारा शब्द नहीं आ सकते। जी, जी, जी। ठीक है, तो इसमें ढा लागी, उड़ै कह रखा ना जा लागी, जी। तो ढा लागी। इंद्राणी सी खड़ी थी बराबर, इंदर किसी सवा सवा लागी। और उठ पलंग तै देखण लाग गया, एक चोट काळजै तै जा लागी। इंद्राणी सी खड़ी बराबर, इंदर किसी सवा लागी। तीसरी बात, कामदेव की नार रति। कामदेव की नार रति, न्यू रही नशे में टूल कड़े। तरह तरह की खुशबू छूटी, किसने फेंके फूल कड़े। मोह माया के चक्कर गए में, अर आण घरे बेसूल कड़े। अर ब्रज देश की जाणो गोपनी, आ जाएगी रास्ता भूल कड़े। अर जब बोलण की सलाह करी, जब बोलण की सलाह करी, वो तो धोरै पलंग के आ लागी। क्या बात है। अन राणी जी खड़ी बराबर, अंदर किसी सभा लागी। उठ पलंग ने देखण लाग गया, एक चोट काळजे तै जा लागी। आखिरी बात, न्यू बोला, हांसी में लगी थी रोब जमावण। हांसी में लगी रोब जमावण, न्यू दीदे पाड़ खड़ी होगी। फिर आपस में न्यू धरा हाथ खोए बे, कर के न्यू बाड़ खड़ी होगी। सादेपण तै फिर सारी मिल झुका के नाड़ खड़ी होगी। अर न्यू बोला, श्री लक्ष्मी चंद के सब तरियां, वो ब्योंत बिगाड़ खड़ी होगी। न्यू बोली, धन भाग घड़ी। न्यू बोली, धन भाग घड़ी, म्हारी आज किनारे ना लागी। ना लागी। अन राणी जी खड़ी बराबर, अंदर किसी सभा लागी। जी। उठ पलंग ने देखण लाग गया, अर एक चोट काळजे जा लागी। जब ये बात कह रहा था, जब फिर उनने पूछण सी लाग गया। न्यू बोला, भाई, तम कौन हो, कित की हो? की मामला? बात तो घणी है सारी, अर घणी है याद है, पर कहणी थोड़ी। जी, जी, जी। ठीक। गरारियां आली। हाँ, गरारियां आली। है ना? अरे न्यू नहीं भाई, याद नहीं, याद भी है, पर बात यह कहणी थोड़ी है। तो पूछण लागी, तो चल या भी सुणा दे। तला जनाने री न्यारे आली। उन तो पूछ रहा था, तला जनाने न्यारे आली, साहूकार गुजारे आली, अर मरगा किसे लंगारे आली। तो या कौन लुगाई? उन तो बहुत बढ़िया बढ़िया बात है। रागणी पर घणी पल्ली, पिटली। तला जनाने न्यारे आली, साहूकार गुजारे आली, मरगा किसे लंगारे आली, या कौन लुगाई? न्यू कहता, देख के धन माया की पोट, कदी ना कोई मार्या जा बिन खोट। देख के कह्या, न्यू बोला, देख, पोट शब्द प्रयोग करया। न्यू कहता, देख के धन माया की पोट, कदे ना कोई मार्या जाना बिन खोट। अर ये चाले हैं चोट गवारां खातर। आहा। आड़े कह रखे बात जो उस दिन बात हो रही थी, जी। न्यू कहता, उसी आदमी उसी समझेंगे और उसी आदमी उसी समझेंगे। बिल्कुल, बिल्कुल। वो न्यू कहता, चाले हैं चोट गवारां खातर, सच सै बीच विचारां खातर। जी। ठीक है, उनके अंदर जिनके विचार है, बेचारे नहीं है यो, सच सै बीच विचारां खातर, विचार। ठीक है, वो चाले हैं चोट गवारां खातर, सच सै बीच विचारां खातर, और इश्क मरीज बीमारां खातर, या ठीक दवाई। तला जनाने न्यारे आली, साहूकार गुजारे आली, मरगा जिसे लंगारे आली, या कौन लुगाई? इसमें न्यू भी कह रहे हैं, अगर मर्जी ले बीमारां खातर। यो भी कह, हाँ, बात ठीक है। हाँ। जी। पर रतन कोश में न्यू लिख रखा था, इश्क मरीज हाँ, न्यू लिख रखा है, है ना? न्यू लिख रखा है। हाँ, दूसरी बात, न्यू कहता एक सच्चे, बीच बीच में न्यू भी कहे जा है, मामन की सी कविता ये न्यू कहे जा, देख के डर के चलियो भाई। ठीक, उसने जरूर याद दिवाया जा है। हाँ। ठीक, एक सच्चे ईश्वर तै डरियो, फिर बेशक निर्भय हो फिरियो। न्यू बोला, जो उसने याद करे है ना भगवान ने, फिर कोई डर नहीं है। अर भाई जिसने आड़े मरना है तो मरो भाई। वो तो सीधी क्लियर कर रहा, न्यू नहीं कह रहा आड़े फंसना है। जी। न्यू कह रहा, एक सच्चे ईश्वर तै डरियो, फिर बेशक निर्भय हो फिरियो। दया करियो छाया डारण की, मंजिल बेमाता हरण की, अर और आगे नक्शा तारण की, ना रोशनाई। ना रोशनाई। तला जनाने न्यारे आली, साहूकार गुजारे आली, मरगा किसे लंगारे आली, या कौन लुगाई? इस कली में भी थोड़ा सा भेद करे हैं। एक सच्चे ईश्वर तै डरियो, हाँ। और ध्यान सच्चे ईश्वर का धरियो। अच्छा। फिर चाहे बेशक निर्भय हो फिरियो। अच्छा। न्यू भी कह दें। हाँ, जी। मतलब, ऐसा है, गाने वाला की कई की आवाज है ना, घणे माणसां धोरै, घणे आदमियां धोरै कोई बात चली जाएगी, थोड़ा थोड़ा रूपांतरण होता हो जाए जी, हो जाए। हो जाए। तीसरी बात, न्यू बोला, देख गोरी धन थारा हाल, बदल गया मुझ बंदे का ख्याल। और तुम चालो चाल माखने गज कैसी। माखने गज, मस्त हाथी के, जी। माखना कह्या उसने, माखने मीन मस्त। मस्ताया होड़। हाँ, मस्ताया होड़। हाँ। न्यू कहता, देख गोरी धन थारा हाल, बदल गया मुझ बंदे का ख्याल। और तुम चालो हो चाल माखने गज केसी। कई कई झलक है मोर धज केसी। और गगन मंडल में सूरज केसी, थारी कला सवाई। कला सवाई सै। तला जनाने न्यारे आली, साहूकार गुजारे आली, मरगा किसे लंगारे आली, या कौन लुगाई सै? गुरु मान सिंह करो आनंद, काटो दुख विपता के फंद। नहीं, गलत हो गया। चौथी बात, हाँ, गुरु मान सिंह करो आनंद, काटो दुख विपता के फंद। जी। लखमी चंद के खता कवि, शोभा वरणी शशि रवि की। और तला के ऊपर ओट रस की कित आई। फिर उसमें न्यो भी कहे हैं, अक तला के ऊपर या जोट सरस की, सारस की जोट भी बतावै हैं, बहुत सारे तला के ऊपर ओट रस की। आसमान अरस है, तला के ऊपर ओट रस की कित आई। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, समझ गए? जी। हाँ, खैर जो भी है, हम इतने जानकार नहीं। ठीक। आपने फैसला कर लिया भाई। हाँ, फैसला कर लिया, दर्शक दीर्घा बता देंगे। ठीक है, इब आगे चाले सुधीर, बात आ गई, उनतै पूछ रहा था जब ये बात, उनतै न्यो कहण लाग्या, थारा जंगल में है के काम, तालाब नहाण आळी। नहाण आळी। हैं? घणे गजब की बात, छोटी छोटी बात है, और अर्थ इनके, हे भगवान, गजब ढा राखे। वो कहे, बोला, समझणिया तो बचे चोट ते। हाँ, मैं आ गया टक्कर में। न्यो कहता, थारा जंगल में है के काम, तालाब नहाण आळी। एक एक बात ध्यान तै सुणिए सुधीर। न्यो बोला, मैं थारे इशारे तक रह्या हूँ। तक रह्या, देख रह्या हूँ। मैं थारे इशारे तक रह्या हूँ, थारे गुण अवगुण नै लख रह्या हूँ। ठीक, ताकणा माने नहीं, ताक झांक कर रह्या। जी, जी। मैं शब्द प्रयोग कर रह्या। मैं थारे इशारे तक रह्या हूँ, थारे गुण अवगुण नै लख रह्या सूं। और मैं पक रह्या सूं मालदे गाम, तुम घूर के खाण आळे। खाण आळे। हैं? अपणे आप नै आम बतावै था। हैं? न्यो कहता, पक रह्या हूँ मैं मालदे गाम, तुम घूर के खाण आळे। थारा जंगल में है के काम, तालाब नहाण आळे। न्यो बोला, तुम कर रही हो घोड़ी जितना दंगा, जैसे कोई नशेबाज पी रह्या हो भंगा। भंगा। कर रही हो तुम घोड़ी जितना दंगा। कई जणी थी ना, जी। रोळा मचा री थी। न्यो बोला, तुम कर रही हो घोड़ी जितना दंगा, और जैसे नशेबाज पी रह्या हो भंगा। और दिखा दूंगा जगह पकड़ लगाम, दिखा दूंगा री जगह पकड़ लगाम, जुणसी है ठाण आळी। ठाण आळी। क्या बात है। जो माणस पहले के, इब वाळा नहीं बेरा इस बात का, जी। जड़ै घोड़ी बंध्या करदी, उसनै ठाण बोल्या। ठीक, जड़ै घोड़ी बंध्या करदी ना, उसनै ठाण बोल्या। जी। हर किसे नै को हार ठाण बाबा। हाँ। ठीक है, तो घोड़ी का ठाण होया करता। जी। तो इसलिए उसनै न्यो कह्या, दिखा दूंगा जगह, वा जगह दिखा दूंगा। जगह पकड़ लगाम। हाँ, लगाम, पकड़ लगाम, जुणसी है तेरी ठाण आळी। ठाण आळी। वो न्यो कहता, अगर जड़ै तनै जाणा होगा, उड़ै ले जांगा तनै, न्यो कहे। ठीक, थारा जंगल में है के काम, तालाब नहाण आळी। न्यो बोला, जोड़ी सजती कोन्या दो बिन, बात बणे नहीं एक दूजे के मोह। मोह। या बात बामण नै घणी जगह कह राखी। जी, जी, जी। है ना, घणी जगह कह राखी। अरे एक बात मनै न्यो भी कही थी, सरी क्या ब्रह्मा जी नै रची सृष्टि री, एक दूजे का संग करके। संग करके। हैं? तो या बात घणी जगह कह राखी है। जोड़ी सजती, जोड़ी, जोड़ा ही बणा रख्या उसको। हर चीज का जोड़ा ही है जी। चीज का जोड़ा है, जोड़े बिना सृष्टि हो नहीं सकती। है नहीं। इसलिए कहता, जोड़ी सजती कोन्या दो बिन, काम चले नहीं एक दूजे के मोह बिन। अरे लियो री जोबन, लियो री जोबन झोंका थाम, जिंदगी है जाण जाण आळी। है? थारा जंगल में है के काम, तालाब री नहाण आळी। लास्ट बात में कहता, अके लखमी चंद, श्री लखमी चंद आनंदी लूट, एक दिन जाएंगे तंबू से उठ। उठ। देख के कर बात नै क्लियर कर रख्या है। न्यू बोला, रे मरना पड़ेगा। ठीक, जो कोई भी न्यू सोचता हो, न्यू यंग आई जितनी हो रही है, ये अगर उस बात नै ध्यान में ला लेगा ना, तो फिर माणस ठीक चलेगा। जो इन बातां नै ध्यान में ला ले, उनके कारज सर कारज सर ज्या। श्री लखमी चंद आनंदी लूट, एक दिन जाएंगे तंबू से उठ। उठ। और जाएंगे ये डोरी। इन नशा नै डोरी बतावै था। ठीक है। ये जागी डोरी टूट तमाम, जुणसी है री ताण आली। ठीक, जो तड़ रह्या ना, जो बोल रहे हैं, जो कर रहे हैं, बाजे बाजे आने। जी, जी, जी। यूं ने कहता, न्यू बोले, ये जागी डोरी टूट तमाम, जुणसी ताण आली। थारा जंगल में है के काम, तालाब भरी नहाण आली। तो कहने का मतलब, मन्ने पाछली उसमें भी न्यू कहा था, अक पाछली बात में तोड़ करे था, तो उपसंहार भी है यार, ठीक है ना? मैं उड़ा कुरुक्षेत्र की बताऊं था ना आपने। एक दिन सुना था कैसा, हाँ, हाँ। तो वो बैठक है गुरु जियां की, हाँ। उसके बराबर में उनके परिवार आले हैं। ठीक। और वो बूढ़ा बड़ा शान का। ठीक। ईब तो ही हमने देख्या जब वो, हाँ। वो कलफ नहीं दिवाया करें खंड के, हाँ। वो साफे में। हाँ, वो दिवा के और बढ़िया न्यू प्रेस करे होड़ कपड़े, ठीक। चिट्टा हार दा कती। ठीक। और मैं जांदा जब, हाँ। वो कैसेट लेंदा काढ के अपनी। हाँ। और वहाँ चलांदा उसमें, हाँ। डेक में। हाँ। और फिर बैठा बैठा न्याड़ मारदा। हाँ, हाँ। और वो न्यू कहा ना, उनके आदमी संभले। हाँ, हाँ, हाँ। समझ लेना, संभले का हाँ, ठीक है। न्यू संभले, ये बात आड़े की नहीं। हाँ। स्वर्ग लोक ना रही है। और मामला है। बिल्कुल, ये आड़े की नहीं है। ठीक बताई। और मामला है। ये और मामला है। जी। तो भाई सुधीर, इब उड़ा पहुंच गई तो जब वहाँ बाग में थी, तो उनकी सहेलियां ने भी जिक्र सा करया। उस पद्मावत तै कह रही थी, न्यू बोली, माणस तो ठीक है ठाक सही हो। तो उस तो बताण लागी। अब सखियां ने। न्यू बोली, ये पद्मावत सुन ले तो कह दूं। पद्मावत सुन ले तो कह दूं, जा ख्याल करे ना मेरी बात का। यो सुथरी शान अर गाभरू छोरा, गोरे गोरे गात का। हैं? पद्मावत सुन ले तो कह दूं, ये ख्याल करे जा मेरी बात का। अर सुथरी शान गाभरू छोरा, यो गोरे गोरे गात का। पहली कली। न्यू बोली भूख, मुँह कहे थी उसकी सखी। न्यू बोली, हम भूखी नहीं हंगाइयां गी सैं। हम भूखी नहीं हंगाइयां, वा कह दी, भूखी नहीं हंगाइयां गी सूं, लागू नहीं बुराइयां गी सूं। ईसा मर्द हित भाइयां गी सूं। चाहिए था तेरे साथ। आहा। न्यू कह दी, तेरी जोड़ी का ठीक सही। है ना? पद्मावत सुन ले तो कह दे और ख्याल करे दे मेरी बात का। सुथरी शान गाभरू छोरा, गोरे गोरे गात का। दूसरी बात, ईश्वर के लेखा कोन्या, तने ध्यान पति में टेक्या कोन्या। परमेश्वर के लेखा कोन्या, परमेश्वर के के पहला था। जी। परमेश्वर के के, न्यू कह दी, परमेश्वर के के लेखा कोन्या, तने ध्यान पति में टेक्या कोन्या। और तेरे पिता ने देख्या कोन्या। तेरे पिता ने देख्या कोन्या, रंग आई तेरी बारात का। सुथरी शान गाभरू छोरा और गोरे गोरे गात का। पद्मावत सुन ले तो कह दे, ऐसा ख्याल करे तो मेरी बात। बात का। तीसरी बात, न्यू कह दी, क्यों ना विष का प्याला घूटे? उस तो बताया, ज्ञान की भी बात हुई। न्यू बोली, क्यों नहीं विष का प्याला घूटे, सहज बात नहीं पैंडा छूटे। छूटे। और इन मर्दां में ना ढेला उठे, इन बीरां की जात। जात का। न्यू बोली, मर्दां में ना किसे काम का सौदा नहीं जाइयो। ठीक, इन मर्दां में ना ढेला उठे, इन बीरां की जात का। और सुथरी शान गाभरू छोरा, गोरे गोरे गात का। श्री लक्ष्मी चंद धर्म पे चलता, लेखे करम का एक कोन्या टलता। और बिन पानी के कोन्या खलता, रंग केले के से पात का। सुथरी शान गाभरू छोरा, गोरे गोरे गात का। तो भाई, के गा रहा सुधीर, ईब उसकी सखियां ने न्यो कही, अर ओ चंद्रदत्त आगे न्यो कहे। रणबीर सेन अपने दोस्त आगे न्यो बोल्या। के बोल्या? न्यो बोला, दुनिया के सुख बहुत भोग लिए। दुनिया के सुख बहुत भोग लिए, चंद्रदत्त तेरी यारी करके। इसी भुगत मिलना चाहिए, जान तै भी प्यारी करके। प्यारी करके। दुनिया के सुख बहुत भोग लिए, चंद्रदत्त तेरी यारी करके, और इसी बीर तै मिलना चाहिए, जान तै भी प्यारी करके। पहली बात। न्यो बोला, मेरे दिल पे आराम नहीं है। चैन पड़े सुबह शाम नहीं। नहीं। अर इसमें बदमाशी का काम नहीं है। वो गई सै सारा सारी करके। इसी बीर दे मिलना चाहिए। जान। जान दे भी प्यारी करके। ठीक, दुनिया के सुख बहुत भोग लिए, चंदर दत्त तेरी यारी कर। दूसरी बात, न्यू बोला, बिन बालम, बिन बालम हो नार बिहूणी। बेहूनी। हाँ। के मतलब? जी। मतलब निकाल्या, बेहूणी, जिसका कोई मूल्य नहीं, बेहोण कह दिया ना, जी, जी, जी। वो शब्द प्रयोग करया क्या? बात बड़ी गहराई में, बेहूणी। ठीक है, बिन बालम हो नार बेहूणी, या दिन ते रात लागती दूणी। किसे बेईमान ने छोड़ी सूनी, या खलमा केसर क्यारी करके, इसी बहू ते मिलना चाहिए, जान दे भी प्यारी करके। तीसरी बात, चाहे तू मने अच्छा चाहे बुरा बताइए, चाहे मने अच्छा चाहे तू बुरा बताइए, और कुछ निम ज्यादा को परण निभाइए। मैं बोला, भाई, चाहे तू मने भूंडा बता, चाहे अच्छा बता, जी। जा तेरे तो कुछ जो मेरी मदद होती हो, वा कर। चाहे मने अच्छा चाहे बुरा बताइए, और कुछ निम ज्यादा परण निभाइए। और न्यू ज्ञान बारया बामण, ध्यान दे सुनिए, न्यू बोला, उल्टा फल देखना चाहिए। या देणी चीज उधारी करे। क्या बात है। कोई चीज दे, कोई भी चीज तो दे देगा ना, आज के टाइम में तो और घणा मसला हो लिया। माणस उल्टी देने की सालता ही नहीं। हाँ। तो वो न्यू कहे था, पहले लखमी बामण ने न्यू कह दिया, न्यू सोच के सौदा देना चाहिए कि मेरा आवे है, हाँ, अगर ना ना आवे। न्यू कहता, उल्टा फल देखना चाहिए, और ये देणी चीज उधारी करके, इसी बीर दे मिलना चाहिए, जान दे भी प्यारी प्यारी करके। दुनिया के सुख बहुत भोग लिए, और चंदर दत्त तेरी यारी। यारी करके। चौथी बात में, भाई सुधीर, या सबकी अपनी शैली है। जी। ठीक, इसकी अलग शैली है, ठीक है ना? जिस किसी ने भी न्यू कहा, आड़े की बात नहीं सही है। हाँ, हाँ। ये आड़े की बात नहीं है, ठीक है? तो कहने का मतलब ये चौथी बात में के कहता, अके कहूँ धर्म का ख्याल सोच के, मुझ बंदे का हाल सोच के। न्यू बोला, कहूँ धर्म का ख्याल सोच कर, मुझ बंदे का हाल सोच के, श्री लखमी चंद टुक चाल सोच के, ना मारेगा काल खिलारी। खिलारी करके। इब इन बातां ने तो उसी बात ला ले और चाहे ज्ञान की ला ले भाई। हाँ। भाई, क्यों तो सीधा सीधा न्यू कह, मारेगा काल खिलारी। बस। ठीक, दुनिया के सुख बहुत भोग लिए, चंदर दत्त तेरी यारी। यारी कर। इसी बीर ने मिलना चाहिए, जान दे भी प्यारी। प्यारी कर। रहो ही नहीं गया 35-40 मिनट की, हैं? और ये देख इसने, इतने में घणे आगे बना ले, फिर इतने मिनट की देखनी है। एक और सुन ले सुधीर, माणस पहले क्रिकेट मैच 60-60 ओवर का होया करता, जी। फिर घटा के 50 का कर दिया। हमारे आगे, अरे 20 का हो रहा है। हमारे आगे 50 का था जी। हाँ, 50 का था ना, ये 20 का हो रहा है, वीडियो छोटी बनाया करे। ठीक है। हाँ, मैच छोटा 20-20 ठीक सै। इतने मिनट की तो हो ही रही सै ये। हाँ, हाँ, हो रही है। तो ले भगवान उसे बोल। कुल मिला के, हाँ। फिर आली बात तो ले ही है। हाँ, हाँ। वो पद्मावत का पाछा करया था, उसमें ये कुछ एक मेन बात और रह गई थी। हाँ। वो काका जो तो पूरा और भी रागणियां का तो कोई और नहीं, पद्मावत बड्डा सागे परभातिया है, अके ये हमने बढ़िया लगी, जी, ठीक है, कुल मिला के फिर कुआं बाग में कुआं फेर आणा होया, फिर सुन ला। इब तक घणे दिन हो लिए बाग में बैठे थे, ये बाग तो पार जाएंगे, ठीक है ना? हाँ, अगले भाग में देखेंगे चंदकिरण के महल के धोरे घूमेंगे। हाँ, चलो, ठीक है? चलो। अब राग रागणी संगम सुणन आले सारा ने मेरी तरफ से राम राम। बोलो नगर खेड़े की बोलो नगर खेड़े की।